एगो भक्त हनुमान जी से कहते रहे कि हनुमान जी महाराज अरे अंजनी लाला प्रभु के दुलरुआ तो अंजनी लाला प्रभु के दुलरुआ अरे राउड बड़ी नाम भक्त कहत रे बाबा से कि हे बाबा हाँ एक कलयुग के साक्षात देवता रउरे बानी बानी चारों युग में पूजाए वाला हाँ तो अंजनी लाला प्रभु के दुलरुआ अरे राउड बड़ी नाम बा कि आई बजरंगी बाबा तो आई बजरंगी बाबा अरे रउरे से काम बा अंजनी लाला प्रभु के दुलरुआ अंजनी लाला प्रभु के दुलरुआ हे राउड बड़ी नाम आई बजरंगी बाबा हे रउरे से काम बा आई बजरंगी बाबा हे रउरे से काम बा बजरंगी बाबा से वीर बजरंगी हनुमान जी महाराज से कि हनुमान जी महाराज आरे रउरे चरनिया में नहिया बाला गोल बाबा नहिया बाला गो दर्शन खातिर मनवा भइल बारे पागो आरे दर्शन खातिर मनवा भइल बाटे पागो अरे राउर सबसे ऊंचा महिमा ए राउर सबसे ऊंचा महिमा राउर बड़ी नाम आई बजरंगी बाबा हे रउरे से काम बा महाराज अरे हई अपना मन के मंदिर में आसनी लगा के रखले बनिए बाबा अरे बस इंतजार पर अरौरा ना हमारी जग सफल ना हो
आरे मन के मंदिरिया में आसनी वाला गोल बाबा आसनी वाला गो मन के मंदिरिया में आसनी वाला गोल बाबा आसनी वाला गो मन के मंदिरिया जन्म से मन बापिया सो जन्म से मन बापिया जन्म से मन बापिया सो अरे राउरी गुनवा गागा करके राउर गुनवा गागा करके भगता सबे बेहाल बा आई बजरंगी बाबा ए रौरे से का आई बजरंगी बाबा ए रौरे से काम बा भक्त बतौले कि हे वीर बजरंगी हनुमान जी महाराज ए दिनेश भोजपुरिया बाबा रौरे शरण में रौरे शरण में भोजपुरिया बाबा रौरे शरण में आर दिनेश पांडे भक्ति रौरे शरण में बाबा रौरे शरण में आरी कबले दर्शन देव श्रद्धा मन में आरे कबले दर्शन देव श्रद्धा मन में सुमिरत हे राउरी नामी सुमिरत सुमिरत भागल दुखी तमाम आई बजरंगी बाबा हे रौरे से काम अंजनी लाला प्रभु के दुलरुआ अंजनी लाला प्रभु के दुलरुआ राउर बड़ी नाम आई बजरंगी बाबा ए रौरे से काम आई बजरंगी बाबा आई बजरंगी बाबा आई बजरंगी बाबा ए रौरे